जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला गोवर्धन पूजा के हार्दिक शुभकामनाएं अउ गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो आज मनावत हन हमन गोवर्धन पूजा संगवारी, तो आप मन ला दिखाहूँ, ठीक है, आगे। तो स्वागत है संगवारी हो आप मन के माधुरी यादव ब्लॉग एंड शॉर्ट वीडियो में। तो संगवारी हो, सबसे पहली हमन ह गोवर्धन पूजा के दिन बनाए हन कोचई कुमड़ा के साग। दोनों देरानी जेठानी मिलके बनावत हन। देख सकथो चूल्हा जलत हे अउ हमन साग रांधे हन संगवारी हो, वो भी अम्मट में रांधे हन संगवारी हो। एला गोवर्धन पूजा के दिन अतना अच्छा मिठाथे, आह, क्या लगथे संगवारी हो। बाकी दिन तो नहीं लगे, पर गोवर्धन पूजा के दिन बहुत अच्छा मिठाथे संगवारी हो। मैं सही बोलत हूँ कि नहीं, कमेंट करके आप मन जरूर बताओ। अगर आपो मन कोचई कुमड़ा के साग बनाए हो, अच्छा लगिस होही तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमर मन के सब्जी तैयार होइस हे, ओकर बाद मैं साने हूँ आटा अउ मोर देरानी बाई हा फेंटिस हे दाल बड़ा बनाए बर। तो संगवारी हो, पूड़ी अउ बड़ा बनाथन, काबर कि गाय ला खिचड़ी के साथ मिंझरा करके ओला खिचड़ी खवाथन संगवारी। तो गोवर्धन पूजा के दिन बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण है गाय ला सोहई बांधना। आजे के दिन ही, गोवर्धन पूजा के दिन ही गाय ला सोहई बांधे जाथे संगवारी हो। ओला नहा धोवा के साज श्रृंगार करके ओला पूजे जाथे संगवारी हो। ओकरे सेती हमन ह बनाए हन पूड़ी बड़ा ला अउ खिचड़ी ला। तो संगवारी हो, इसने मोर देरानी तलत गिस हे अउ मैं ह पूड़ी दबा के ओला देत रहे हूँ। तो फिर ओकर बाद हमन पूरा पकवान ला बनाए हन संगवारी हो। फिर संगवारी मोर सास ह नवा कपड़ा लाइस हे, नवा कपड़ा ल बिछा के ओमे देख सकथो पूड़ी, बड़ा अउ भात, दाल मन ला सब ला मिंझरा करके खिचड़ी बनाए हन संगवारी हो। बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण है। ओकर बाद संगवारी हो हमन गेन कोठा करा, मोर ससुर जी हे, मैं हूँ, मोर देरानी हे, काकी सास हे, सास हे, सब झन मिलके हमन ह गोवर्धन के पूजा करे हन संगवारी हो। काबर कि हमर यहाँ गाय है, हमर यहाँ गाय का, कोई भी गाय वगैरह पाले होही संगवारी हो, तो गोवर्धन पूजा के दिन बहुत ही ज़्यादा महत्व है। गाय के कोठा मेरन गोवर्धन तैयारी करना अउ गाय ला फिर ओला गोवर्धन ला खुंदवाबोन, फिर ओकरे ला ही हमन ह माथा में लगाथन संगवारी हो गोबर ला। तो धीरे धीरे करके हमन ह दोनों देरानी जेठानी मन पूजा करेन, काकी सास भी पूजा करिस हे, सास भी पूजा करिस हे, ससुर भी पूजा करिस हे, उसने पूरा परिवार हमन ह पूजा करेन। तो संगवारी देख सकथो हमर यहाँ दो ठो गाय हे, कोटना मेर बंधा हे। ओकर बाद मोर बेटा दीपदान वगैरह तैयारी करिस हे, काबर के राउत नाचा आ गे हे। देख सकथो कैसे राउत नाचा नाचत हे। तो इही मन ह संगवारी हो सब झन मिल के अभी सोहई वगैरह बांधही, हमर देवता मन कर अभी पूजा पाठ वगैरह करही। तो ये पूरा नियम हावे। धान वगैरह एला भेंट के स्वरूप में धान, पैसा, कपड़ा वगैरह सब देथन संगवारी हो। ओकर बाद मोर काकी सास ह ओकर चरण वगैरह ल धोइस हे, मुँह वगैरह ल धोइस हे। फिर मैं ह ले गे हूँ खिचड़ी, खिचड़ी वगैरह खवाए हन संगवारी हो। गाय खाइस हे, ओला से थोड़ा सा उठा के हम मन खाए हन ये जगह। तो देख सकथो गाय ला खिचड़ी खवाथन, ओकर गला में देख सकथो सोहई वगैरह भी बांधे हे संगवारी हो। तो संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। नवा हो तो सब्सक्राइब जरूर करो, शेयर जरूर करो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तब तक के लिए बाय बाय।